के बेर कहाँ बुले गे रहा? चला भात खा हम। का साग हे? बरी आलू अउ। भइगे, भइगे वो, भइगे। तोर साग सुन के मोर पेट भर गे। सुना तो माँ। भइगे, भइगे, तुमन खावा, तुमन के साग ला, मजा हा सुथिया। अरे पूरा बात तो सुन ले। सो गया ये जहां, सो गया। एकरा मैं सुते का तैं सुत गए वो। खास बेटा भात? कुकरी साग मजा आ गे माँ। कुकरी साग? हव। त मोला कइसे बरी आलू कहिस? राव ला बतात हँव। कुकरी साग मत खाए मैं वो। मोला बरी आलू कहिस। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। जात दे बर्तन ला धो डारी हरे। हव। हाँ? मोला बरी आलू ए कहे हस, अउ तुमन कुकरी साग म खाए हा। ना माँ, बरी आलू रथिया के बचे, अभी कुकरी साग रांधे का कहत रहे। तू तो पूरा बात ला सुनेच नहीं आ, बात ला काट के जाके सूत गया। तुहर तो से तार का मोर से तारी। तोर बर्तन मंजई ले छोड़, अउ जा मोर बर भात निकाल, मोला अति जोर से भूख लागत हे। अउ कुकरी साग ला बने एक कटोरी देबे। अउ कहाँ ला माँ, कुकरी साग तो सिरा गे। कितने बना रहे हैं? ऐसा मत करो मेरी जान, लाइफ में कुछ अच्छा करो यार। मैं बाहर अंगत जात हँव, घर बर चुपचाप रहिबे अउ कहूँ ते घूमे मत जाबे, समझे? हव। आज अभी तो फुल पार्टी करिहैं, कुकरी दारू सब चलही। हेलो। हेलो। कहाँ हस? हाँ, घर में हवँव मैं तो। अच्छा, घर में हस? तो कूलर ला चालू करके बता तो। ले, चालू करके बतात हँव। ठीक हे, ठीक हे। चल, इंडक्शन ला चालू करके बता तो। हाँ, जरे हस ना, अब तैं पक्का घर में हस। आगे सीआईडी के महतारी। कति मेर जरे हस, हाथ ला बता तो, धन ठगत हस तैं हा। शक के हद ल पूरा तैं पार करके रख देना, अब मैं तोर संग में नहीं रह सकँव। मैं तो जानत रहेंव तैं मोर संग नहीं रह सकस कहिके, कोई ला अउ रखे होबे ना। ना मैं कोई ला राखे हँव, ना मैं कोई ला राखँव। मैं जाथँव सन्यासी बनिहँव, बाबा बनिहँव, तपस्या करिहँव। अच्छा, अब तो तपस्या करके स्वर्ग के अप्सरा मन ला पटाए के कोशिश करबे। बिकट ठंडी हे अम्मा, आ घुस तो देखा। अरे जावन दे ना अम्मा, आ जा तो स्वेटर ला पहिन के आबे, जात हँव अम्मा। अरे कइसे मेर कैमरा करिया आथे यार, हैं? शकल ही करिया हे का रे? हाँ, ये देख। अरे का करत हस मामा? अरे भांची, शायरी वाला एक ठा वीडियो बनाना हे मोला, देखत हँव कैमरा कोन मेर बढ़िया आथे। अच्छा ठीक हे मामा, महूँ सुनी शायरी। आहा दादा, हाँ, मत बैठ, जा तो, जा तो, कैंची असन बात ला काटथस तैं, मोर बेइज्जती करवाथस तैं, जा भाई। नहीं, नहीं, हम नहीं सुनान शायरी, जा। वाह मामा, एक ही बार तो करे मामा, ए दारी नहीं करँव मामा, सुना। ए दारी कहूँ करबे ना ते सोच ले, हाँ, अपन जान के सुनात हँव तोला। देखबे भांची, बनाबो, ठीक हे। अरे जो बिहाव में जूता ल चोराथे ओला साली कहिथे। वाह, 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 वाह। अरे जेन बिहाव में जूता ल चोराथे ओला साली कहिथे। अब पूरा गांव भर के मोर मामा ला भिखारी कहिथे। कइसे मामा? तैं कभी नहीं सुधरस भांची तैं वो। बड़ा शायरी मारत हे कोलवा। बरा बनाए कहिथे, बरा बना दे हे। घर के बुता काम ला करे बर नहीं, ओला किंदरे गे हेवय। हाँ जी। हाँ। दे दो, कुछ बने होही त लान। लात हँव। धरे ले। आय, अब का भभक में मर गे ना। तैं तो जियते हस जी। तू तब खा लेती। खात हँव। बरा थोकन मोटा मोटा नहीं लागत हे? वो कइसे मोटा मोटा लागत हे? बरा मोटा नहीं रही। मैं कहत रहेंव दू दाना पतला बनाए रहते कहिके जी। बर्गर खाबे कइसे मुंह अड़का रख जाथे? तोला रोटी अउ डौकी दोनों पतला चाहिए। मोटा मोटा हो जात हे। बना खाबे अब सही से। नहीं, ठीक हे कहत हँव ओकर हिसाब से। त खा न त चुपचाप। हाँ जी, उठ ना, चीला रोटी बनात हँव। उठ ना जी, चीला रोटी बनात हँव। उठ ना जी, चीला बनात हँव। त का मैं ताला ऊपर सुते हँव जी? अब त खुद बना खात रहिबे। डायरेक्ट गरम गरम खिलाए के चक्कर में बोलत हे। बना दे, बना दे। हाँ जी। हाँ? घर में कछु साग सालन नहीं हे, जा न बाजार जा। अतके झक्कर करे, तीन-तीन दिन होगे, तेमा मैं बाजार जाहाँ? नहीं जावँव दादा, मोला जाड़ लागत हे। तोला कुछु कहना हे बेकार हे। सारी के फोन। हेलो। हेलो। हाँ पूजा। अउ का करत हा गा? ये दे मजा के फ्रेश होके बइठे हँव, तियार वा होके। हाँ, आज मैं तुहरे यहाँ आत हँव, त का स्पेशल बनात हस? तैं आ तो पहिली। हाँ, ले ठीक हे, मैं आत हँव। हाँ जी। काय? दे न झोला ल, बाजार जात हँव। तबे ले त नहीं जात रहे बाजार तैं हा। चल देथंव कहत हंव। अउ कुकरी खाबे? कुकरी ले आनबे त। दे त। हाँ जी, आ ले तो धर एला, बना डर जल्दी। अउ कोई आए वाला थोड़ी ना रहिस हे? कोई तो नहीं आए। अतके बेर ले कइसे नहीं दिखत हे? हेलो। हेलो। अतके बेर ले कइसे नहीं आए वो? ये मैं तो तोला मजाक करत रहेंव गा। आए हंव, अउ भात साग ला घरेच में भुला गे हंव। कतका भूख लागत हे तेला मैं तो जानत हंव। अउ तोला कछु टेंशन ही नहीं। हाँ, ले ना, मैं लेके आत हंव। ले देख ताक के आबे, मेड़ पार में भारी चिखला हे। हाँ, नहीं लागे, बढ़िया जात हंव। ले ता। लड़का एक्टिंग अच्छा करता है। कुकरी। कइसे रे, टिफिन में जोर के भात ला कहाँ लेगत हस रे? अउ दीदी, मोर सेटिंग में रोपा लगाए गे हे, भात साग लेगे भुला गे हे, ओकरे में लेके जात हंव। हमरे घर के लेगबे, जा न ओकर घर के लेगबे। अब ले जा, का होही? हमन खाए नहीं हन अभी। दूरी दूरी देखत हस। हाँ जी, जा तो चाय बना देबे। हाँ, हाँ, देखबे लइका ल, मैं जात हंव। हाँ। ए ले धर चाय जी। इसने कोई चाय लाथे? त कइसे लाथे? तैं तो मोर बेइज्जती कर देबे कहूँ कस लागत हे। जब भी कछु मंगाहां ना त चुपचाप ट्रे म धर के लानबे तैं हा। हाँ हो। हाँ जी। हाँ। जूता लान तो थोकन अंते जहाँ। हाँ, लात हंव। हाँ, ले जी। इसने कोई लानथे? त तैं ट्रे म लाबे कहे रहे। सफ्फा जाड़ी कस रात तोर ददा ल फोन लगाहां मैं। हेलो। हेलो। ये तुंहर बेटी अकबत जाड़ी च हे का? दिमाग नाम के चीज नहीं हे। बेटा, तैं तो ओकर हाथ मांगे रहे, दिमाग के बात होइच नहीं हे। हाँ, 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 ये दे, निकलतेच हंव गा। कहाँ जात हस जी? ओ, भैया संग थोड़ा बाहर जात हंव जी, काम रहिस हे। नहीं जाना है। कोई जरूरत नहीं हे ओकर संग जाना, ओ कतका दरुहा हे तेला मैं नहीं जानत हंव, तहूं ल बिगाड़ दे ओहा। चल जा चुपचाप घर में। ये हो कितना आज्ञाकारी है बेचारा। हाँ जी। जा, मोर भैया मोड़ मेर आ गे हवय, तोला काबर बुलात होही। तोर भाई ह अकबत दरुहा हे जी, जाबे त हम वही खर्चा करवाथे ना, नहीं जावंव मैं। हाँ। त का होगे, उहू ल पिया देबे त। मैं झपट। भाई, नियम चेंज होगे। हाँ जी। हाँ? अब्बड़ दिन म मोर बाबू आत हे जी। त तो ओकर बर व्यवस्था लाने जाए बर लागही। हाँ, त नहीं लागही जी। ले ठीक हे, मैं लेके आत हूँ ओकर बर व्यवस्था। हाँ, हाँ। व्यवस्था मतलब दू कुकरी दारू। ये बाबू आगे गा? ए, बने बने नोनी? ले आगे बाबू। हाँ, बढ़िया ना आया, तोरो खाना निकाला। Role, role. ए, तैं नहीं जानत हस ओ? काला गा? हमन बेटी घर के खाना तो खाना, एक बूंद पानी तक ला नहीं पियन। मरन तो होगे गा। ये काय मरन होगे ओ? हाँ जी। हाँ? जा भाई के दारू ला वापस कर देबे, बाबू ल इहाँ खाना खात नहीं बनय, पानी पियत नहीं बनय, नहीं गा? दारू ल पियत बन जाथे वो। मंगा ले, मंगा ले। अरे, कतका बेर टूरी असन समरबे मन, चल ना जाबो, टाइम होवत हे। अरे, आ तो भांची, 2 मिनट बस लगही, आवत हंव। ले, ठीक हे, जल्दी आ। एक नंबर। देख भांची, कइसे दिखत हंव? हंसहा कुकुर कस दिखत हस। तो जलन होवत भांची, हट तो। चल, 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 जल्दी जाबो। हाँ। ए भांची, जाए बर तो जावत हस भांची, लेकिन ये घर में जइसे बेइज्जती करथस, वो घर में मत करबे भांची, तोर पाँव परत हंव। अरे नहीं करंव ममा, चल ना। नहीं करस ना? नहीं। उतर भांची। हाँ। अरे भैया, चला बैठो घर में। हाँ, चल भांची, चल, चल, चल। ले भैया, तुम बैठो, मैं पानी लावत हंव। हाँ, हाँ, ले, ठीक हे। अरे पानी नहीं मामा, भात मंगा ना। भूख लगत भांची? हाँ। ए जानवी, पानी मत लाबे, भात लाबे। हाँ, ले ठीक हे, चल नीचे बैठ भांची। आज तो पूरा अपन बेइज्जती के बदला लुहूं भांची संग दे दे। मोर घर आए कुछु करे नहीं सके। अभी मदद है भाई, अभी मदद है। बाजिस भैया? बताओ तो ना, का बाजिस तेला? अरे मत बता भांची, कुछु नहीं, अरे जानवी हो, मच्छर चाबत रहिस तेला मारत रहेंव। हाँ? नहीं खाओ भाई के। हाव, हाव, ले रखत हंव। हे भगवान, मोर पैसा के समस्या कब खतम होही? हाँ जी, मोर अम्मा पापा न अभी आत हे जी। हे भगवान, मैं तोला मोर समस्या ल खतम करे कहे रहें, बढ़ाए बर नी कहे रहें। ए का कहिथस तैं जी? अरे पैसा कौड़ी के भारी समस्या चलत हे जी, अभी ओमन ला आए बर मना कर दे तो। हाँ ले ठीक हे। ये दे। हाँ ले। मना करे हस जी? हाँ करे हंव। मना करे हन त कछु थोड़ी ना कहत रहिस जी। नहीं, कछु नहीं कहत रहिस, लेकिन वो ना खेत बेचे हे ना, त मोर बांटा के पैसा ला देहे आबो कहिके कहत रहिस हे। सही में? हाँ, लेकिन मैं मना कर दे हंव। 5 के दो पीस, 5 के दो पीस, 5 के दो पीस, 5 के दो पीस, 5 के दो पीस। दे दे अम्मा पैसा, 20 रुपए। अरे फेर पैसा मांगे लागे, नहीं ले जा। बैगन। दिन भर पैसा मांगते रहते हैं। दे दे अम्मा, आगे बढ़ो। अरे सुबह 50 रुपया दे रहेंव, फेर मांगे लागे तैं। अरे, जल्दी कर। अरे, मोर भांची रोवत का रे? का होगे भांची, का होगे, काबर रोवत हस ओ? हैं? चुप, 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 काबर रोवत हस? देख ना ममा, दाई ले 10 रुपए पैसा मांगत हंव, त देवत नहीं हे ममा, सुबह कन के 1 रुपए नहीं खाए ममा। अरे, कैसे नहीं देवत हे? चल तो मैं मांगत हंव। मैं नहीं जाऊँ ममा, मोला मारही। मैं जाके मांगत हंव, रुक। लइका ल 10 रुपए तक नहीं देवत। सुन तो दीदी। का होगे? भांची ह पैसा मांगत हे। तो मैं का करंव? अरे तो पैसा दे ओला, चल। अरे भक ले लात मारिस भांची। मैं इसने तोला झगड़हीन जाने रहेंव ना, मैं तोर संग शादी नहीं करे रहतेंव। हाँ, ठीक है ना, त मोला बात बात मत करबे, त बता देत हंव। हाँ, ठीक है ना, महूँ बात करे बर नहीं मरत हंव। हेलो, हाँ भाई, हाँ, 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 बिल्कुल, सुबह एकदम 5 बजे पहुंच जाहूँ, चिंता मत कर। हाँ, ओकर से तो बात करत नहीं यार, तब अतके बिहनचे ले उठे तो। मोला काली जरूरी काम से बाहर जाना हे, त मोला सुबह 4 बजे उठा देबे। ये दादा, 9 बज गे। उठ जा ना जी, 4 बज गे जी। उठ जा ना जी, 4 बज गे जी। उठ ना जी, नहीं तो लेट हो जाबे। अरे, भारी जाड़ लागत हे, स्वेटर ला कहाँ करे हंव? तैं का खोजत हस जी? गाड़ी के चाबी ल खोजत हंव जी। ओला का बनाबे अभी तक? पंचर हावे तेला बनवाए जाहां कहत हंव। कोई जरूरत नहीं हे, रहन दे ओला उसने। ते काला वो बन जाही ना, तोर दोस्त मन के संग छैलत रहिबे तैं ह। कहूँ त आए जाए बर लाग जाथे, तेकर बर हाल बनवा के राख दूहां कहत हंव गाड़ी ल। तोला कहूँ ती आना हे या जाना हे, त रेंगते जाबे। पहिली कैसे रेंगत जावस, त तोर काम हो जावे। अब अभी तोला गाड़ी चाहिए, कोई जरूरत नहीं गाड़ी ल बनवाना। सॉरी। हेलो, अरे परम दिन छट्ठी के नेवता हे रे, अउ दमांद बाबू ल भी कहि देबे, अउ जल्दी आ जा तुमन। हाँ, हाँ, ले ले। हाँ जी, जा 100 रुपया लेके जा, वो गाड़ी ल बनवा देबे। कोई जरूरत नहीं गाड़ी ल बनवाए के, जेला आना हे जाना हे, ते रेंगत चल दिही। बहुत सही। ठीक है ना, जा जी, 100 रुपया लेके बनवा देबे, जा। जा। शादी कार्ड। अरे वाह, अब तो फुल स्मार्ट बन के बारात जाना है। हाँ। छह सात लड़की पटा ही लूं। बारात के दिन। मुझसे शादी करोगी, मुझसे शादी करोगी। अरे वाह, लाल वाली तो बवाल है। तुझे ले जाऊंगा मैं फिल्म दिखाऊंगा। अरे चल, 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 चल।